राष्ट्रिय सभाय् न्हू नियुक्त जुयादीम्ह वामदेव गौतमयात राष्ट्रिय सभा सदस्यया रूपय् ज्या यायेत पनेमाःगु माग यासें सर्व अजालतय् घरि दर्ता जूगु खः। वरिष्ठ अधिवक्ता दिनेश त्रिपाठी गौतमया नियुक्ति असंवैधानिक जूगु धासें बदर यायेमाःगु माग यानाः निवेदन तःगु खः। उगु रिटय् निवेदनयात कयाः बुधबार पेश जुइसा त्रिपाठीं दर्ता याःगु रिट निवेदनय् तत्काल राष्ट्रिय सभा दुजःया रूपय् ज्या मयायेत व मकायेत अन्तरिम आदेश नं माग यानातःगु दु। गौतमया नियुक्तिया निंतिं मन्त्रिपरिषदं याःगु सिफारिस असंवैधानिक जूगु धासें खारिज यायेमाःगु व राष्ट्रिय सभाय् चुनाव बूपिन्त यंकेगु ज्या जूगुलिं गज्याःपिं मनूयात राष्ट्रिय सभाय् यंकेगु खँ धइगु बारे गाइडलाइन जारी यायेत नं निवेदन माग यानातःगु दु। मन्त्रिपरिषदया सिफारिसय् गौतमयात असोज 1 गते राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं नेपाःया संविधानया धारा 86(2) या खण्ड ख कथं राष्ट्रिय सभा दुजलय् मनोनयन याःगु खः। अनसनरत डाक्टर गोविन्द केसीयात राष्ट्रिय ट्रमा सेन्टरं त्रिवि शिक्षण अस्पताल महाराजगंज यंकूगु दु। डाक्टर केसीया सहयोगी प्रीतम सुवेदीया कथं थीथी थासं विरोध यायेवं केसीयात ट्रमा सेन्टरपाखें डिस्चार्ज यानाः सनिलय् 6 बजे टिचिङ अस्पताल यंकूगु खः। थ्वया न्ह्यः म्हिगः त्रिभुवन विमानस्थलं डाक्टर केसीया टिचिङ अस्पतालय् हयेत्यंगु खःसा प्रहरीं परिचालन यानाः ट्रमा सेन्टरय् यंकूगु खः। डाक्टर केसी छुं न्हि न्ह्यःनिसें हे स्वास्थ्य सुधार सम्बन्धय् कयाः जुम्लाय् आमरण अनसन च्वनाच्वनादीम्ह खः। पश्चिमी न्यूने चापया प्रणालीया लिच्वलं यानाः वइगु न्यान्हु तक देय्‌न्यंक वा वइगु सम्भावना जूगु दु। उत्तरपूर्व बंगालया खाडीइ न्यून चापया क्षेत्र उत्तर पश्चिमपाखे न्ह्यानाच्वंगुलिं नेपाःया यक्व लागाय् वा वइगु, तराई लागाय् नं वा वइगु सम्भावना दु। जल तथा मौसम विज्ञान विभागं मौसमविद् राजु प्रधानं मनसुन मेमेगु हुनिं सेप्टेम्बर 23 अर्थात् बुधबार जूसां प्रणालीया लिच्वःया हुनिं छुं ई मनसुन सक्रिय जुइगु खँ कनादीगु दु। नेपाल विद्यार्थी संघ नेविसंघं त्रिभुवन विश्वविद्यालयया उपकुलपति धर्मकान्त बास्कोटायात ज्याकुथिइ दुमछ्वल। उपकुलपति बास्कोटां विश्वविद्यालययात राजनीतिक अखडा दय्कूगु द्वपं बिसें वयाच्वंगु नेविसंघ थ्वया न्ह्यः घोषित आन्दोलन कथं मंगलबार उपकुलपति बास्कोटायात ज्याकुथि दुने दुमछ्वःगु खः। उपकुलपति ज्याकुथि वनेगु झ्वलय् नेविसंघ कार्यकर्तां लँपु हे टायर च्याकाः प्रदर्शन याःगु खःसा प्रदर्शन यायेत प्रहरीं बलं छ्यलाः नियन्त्रणय् काये त्यंबलय् ल्वापु तकं जूगु नेविसंघं जानकारी ब्यूगु दु। प्रदर्शनया झ्वलय् प्रहरीं नेविसंघ त्रिभुवन विश्वविद्यालय समितिया सचिव योगेन्द्र रावल व दीपक ओझा लिसें रूपेश शाहपिन्त नियन्त्रणय् काःगु खः। नेपालय् कोरोना भाइरसं मंगलबार 1356 संक्रमित थप जूगु दु। थ्वलिसें मुक्कं संक्रमित यलयाः 66,632 थ्यंगु दुसा म्हिगः स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं संक्रमितया ल्याः जानकारी ब्यूगु खः। म्हिगः तक 48,061 संक्रमण मुक्त जूगु खःसा म्हिगः 832 संक्रमण मुक्त जूगु डाक्टर गौतमं जानकारी ब्यूगु दु। हुम्लाया स्थित चीनया सीमा क्षेत्र नेपाली भूमि चीनं दाबी याःगु दु। चीन नापंया सीमा क्षेत्र दुगु हुम्लाया लाप्चा बगरय् नेपाली भूमि अतिक्रमण यात त्यंगु व चीनं उगु जमिन अतिक्रमण मयाःगु दाबी यानाच्वंगु लिच्वः वःगु दु। स्थानीयतय् कथं अन चीनं नेपाली भूमि मिचय् यानाः भवन दय्के धुंकूगु दु। तर चीनया पक्षं धाःसा स्थानीय दाबी अस्वीकार यानाच्वंगु खः। नेपाली भूमि मिचय् याःगु खबर सार्वजनिक जुइ धुंकाः अध्ययनया निंतिं अन थ्यंपिं हुम्लाया प्रमुख जिल्लाधिकारी चिरञ्जीवी गिरीया पुचः चीनया सुरक्षाकर्मीतय्सं थःगु हे भूमि जूगु धाःगु खः। नामखा गाउँपालिकाया अध्यक्ष विष्णु बहादुर तामाङं थःगु भवन दय्कू व चीनया पक्षं भवन दय्कूपाखें नेपालपाखे 1 किलोमिटर जमिन चीनया जूगु जवाफ ब्यूगु खः। उकिं हे सुरक्षाया निंतिं खटे जूपिं चीनया जनसेनां नं दाबी याना वयाच्वंगु दुसा अध्यक्ष तामाङं थः 12 नम्बरया पिल्लर खंगु व सिधा स्वयेबलय् भवन थाय् नेपाल थें जाःगु खनेदइगु व 11 नम्बरया पिल्लर मखनीगु उल्लेख तक याःगु दु। अथे हे उगु क्षेत्रय् खुला सीमा जूगु हुनिं नेपाल व चीन निगूपाखें हे पशु चौपाया चरण क्षेत्र जूगु अध्यक्ष तामाङया धापू दु। बुद्ध शान्त पार्क अनलाइनपाखें न्ह्यानाच्वंगु बुद्ध भजन म्ये कासाया लिपांगु चरण ग्रान्ड फिनाले ज्याझ्वलय् मू पाहां कथं झायादीत नेपाल सरकारया शहरी विकास राज्यमन्त्री रामवीर मानन्धरयात अनलाइनया नायःपाखें ब्वनापौ लःल्हाःगु दु। थ्व हे वइगु असोजया 23-24 गते न्हिनय्‌सिया छता इलय् न्ह्याइगु उगु ग्रान्ड फिनाले ज्याझ्वलय् कासामिपिन्त प्रत्यक्ष म्ये हाय्‌काः निर्णायकपाखें न्हापाल्यू व लियांल्यू ल्यज्या क्वचाय्‌केगु जानकारी ग्वसाः खलकं ब्यूगु दु। ग्वसाः खलकं ब्यूगु जानकारी कथं असोजया 23 गते नेपाल भाषाया लिच्वः व 24 गते खस नेपाली भाषाया लिच्वः सार्वजनिक याइगु जूगु दु। असोज 23 गते उगु बुद्ध भजन म्ये कासाय् उत्कृष्ट 10म्या स्तर त्याकेत ताःलाःपिं कासामिपिन्त दसिपौ लःल्हायेगु ज्याझ्वलय् युट्युबय् दकलय् अप्वः भ्युअर्स कायेत ताःलाःपिं निम्ह व दकलय् अप्वः एसएमएस कायेत ताःलाःपिं निम्हय्‌सित नं दसिपौ लःल्हायेगु ज्याझ्वः दुगु जानकारी ग्वसाः खलकं ब्यूगु दु। अथे असोजया 24 गते खस नेपाली भाषाया कासामिपिन्त प्रत्यक्ष म्ये हाय्‌काः निर्णायकपाखें न्हापाल्यू व लियांल्यू ल्यज्या यानाः सार्वजनिक यायेगु ज्याझ्वः दुगु जानकारी ग्वसाः खलकं ब्यूगु दु। उगु ज्याझ्वलय् नं उत्कृष्ट 10म्या स्तर खस नेपाली भाषा बुद्ध भजन हालादीपिं कासामिपिन्त दसिपौ लःल्हायेगु लिसें युट्युबय् दकलय् अप्वः भ्युअर्स कायेत ताःलाःपिं निम्ह व दकलय् अप्वः एसएमएस हयेत ताःलाःपिं निम्हय्‌सित दसिपौ लःल्हायेगु ज्याझ्वः दुगु ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। पंगय् च्वंगु यातायात ताःया वंगु आइतबाः बहनी छगः मिनी ट्रकं ठक्कर नकेवं ताः क्षतिग्रस्त जूगु दु। ताःया ठक्कर नकेवं ताःया स्वरूप तकं स्यंगु दुसा उगु ताः पुल वारपार यायेमाःपिन्त नं समस्या जूगु दु। उगु ताः ठक्कर नकेवं ताःया गुलिखय् ब्व क्षति जूगु खःसा मनूत ग्याग्यां तार पार यायेमाःगु अवस्था तक ब्वलंगु खः। भारतीय राज्यसभा 8म्ह सांसदयात निलम्बन याःगु दु। इपिं सांसदतय्‌सं अनुशासनहीन ज्या याःगु द्वपनय् निलम्बन याःगु खः। राज्यसभाया अध्यक्ष एम वेंकैया नायडू समक्ष सोमबार अनुशासनहीन ज्या याःगु द्वपं लाःपिं 8म्ह सांसद विरुद्ध प्रस्ताव तःगु खः। थुसिया न्ह्यः वंगु आइतबाः च्वंगु राज्यसभाया बैठकय् गाक्क वादविवाद जूगु खःसा आइतबाःया बैठकय् कृषि सम्बन्धी छगू विधेयक पेश याःगु झ्वलय् सदनय् वादविवाद जूगु खः। विपक्षी सांसदतय्‌सं उगु विधेयकयात कयाः विरोध यासें सदनया रोस्ट्रमया न्ह्यःने तक थ्यंकः वंगु खः। विपक्षी सांसदतय् व्यापक विरोधया बावजुद नं ध्वनि मतं विधेयकया धाःस पारित याःगु खः। सकलें सांसदतय्‌सं छवाःया निंतिं निलम्बन याःगु भारतीय सञ्चार माध्यमं न्यंकूगु दुसा थ्व हे झ्वलय् आइतबाः उगु घटना लिपा सोमबाःया बैठक सुरु जुइवं राज्यसभाया उपाध्यक्ष हरिवंश विरुद्ध विपक्षीतय्‌सं अविश्वासया प्रस्ताव नं दर्ता याःगु खः। तर उगु प्रस्तावयात अध्यक्ष नायडुं खारिज यानाब्यूगु खः। अमेरिकां इरान विरुद्ध हाकनं न्हू प्रतिबन्ध घोषणा याःगु दु। अमेरिकां इरानी अधिकारी व संस्था विरुद्ध न्हू प्रतिबन्ध तःगु घोषणा याःगु खः। इरान विरुद्ध नाकाबन्दी तयेगु सम्बन्धय् राष्ट्रसंघय् सहमति मजुइ धुंकाः नं अमेरिकां एकतर्फीपाखें प्रतिबन्ध तःगु खः। इरानी रक्षा मन्त्री व भेनेजुएलाया राष्ट्रपति निकोलस मदुरो समेतया व्यक्ति विरुद्ध प्रतिबन्ध तयेगु सम्बन्धी छम्ह कार्यकारी आदेशय् अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं ल्हाःचिं तःगु सीएनएनय् जानकारी ब्यूगु दु। कार्यकारी आदेशय् ल्हाःचिं तःगु व नापं वक्तव्यय् राष्ट्रपति ट्रम्पं थःगु आदेशय् इरानी सत्ता व इरान विरुद्ध अभियान अस्वीकार याइगु अन्तर्राष्ट्रिय समुदायया निंतिं स्पष्ट सन्देश जूगु धयादिल। वय्‌कलं प्रशासनं इरानया आणविक, ब्यालिस्टिक क्षेपणास्त्र व परम्परागत घातक हातहतियार निर्माण दिकेत सम्भव यायेगु व सम्भव जुइगु धाःगु दुसा अमेरिकी विदेश मन्त्री माइक पोम्पेयों जारी याःगु मेगु वक्तव्यय् इरान विरुद्ध हतियार आपूर्ति दिकेगु व राष्ट्रसंघीय प्रतिबन्धत आः अनिश्चितकाल तक जारी जुइगु दाबी तक यानादिल। विश्वय् वातावरण प्रदूषण प्रमुख समस्या जुयाच्वंगु दु। प्रदूषणया मुख्य कारण गरिब व गरिब राष्ट्र खः धाइगु याना वयाच्वंगु दु। तर थुकथंया धापू द्वपं असत्य जूगु छगू अध्ययनं क्यंगु दु। उगु अध्ययनया कथं विश्वलय् दकलय् अप्वः धनी 1 प्रतिशतं विश्वया अति गरिबं स्वयाः 77गू अप्वः प्रदूषण न्ह्याकाच्वंगु दु। अध्ययनया कथं विश्वया 1 प्रतिशत धनी मनुखं याइगु कार्बन उत्सर्जन प्रदूषण विश्वलय् दकलय् गरिब 3 अर्ब 10 करोड जनसंख्यां याइगु प्रदूषण स्वयाः निगू अप्वः दु। स्टकहोम वातावरण इन्स्टिट्युट अफ या निंतिं याःगु अध्ययनं थ्व तथ्य पिहां वःगु खःसा अक्सफामया नेतृत्वय् जूगु अध्ययन विश्लेषण कथं सन् 1990 निसें 2015 या दथुइ वार्षिक कार्बन उत्सर्जन 60 प्रतिशत स्वयाः अप्वः जूगु खः। थुकिं पृथ्वीइ उत्सर्जन जूगु कुल कार्बनया 3गू गुणा अप्वःगु खःसा व फुक्कं धनी राष्ट्रया जिम्मेवार दु। नेपाल। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचायेगु दु। सुभाय्, जय मांभाय्।